अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू मायरा जो किचन। अॼु असां मायरा जो किचन में ठाहियूं पिया मज़ेदार लच्छेदार पराठा। ये लच्छेदार पराठा ठाहिण जे लाइ सभिनि खां पहिरियों मां खयों आहे हिकु मीडियम साइज़ जो अटे जो पेड़ो। ऐं हिन अटे जे पेड़े खे हाणे मां वेलण जी मदद सां वेले मानी शिकल ॾेई छॾंदमि। मानी वेलण खां पोइ हाणे मां स्प्रेड कयां थी मेल्टेड बटर, जेको आहे तक़रीबन 1 खां 2 टेबल स्पून जे क़रीब। अगरि तव्हां बटर यूज़ नथा कयो त तव्हां घी या पोइ ऑयल बि यूज़ करे सघो था। बटर खे चङी तरह सां मानी ते फेराइण खां पोइ हाणे मां कटर जी मदद सां मानी जूं स्ट्रिप्स करे छॾंदमि, पटियूं ठाहे छॾंदमि। ही पटियूं ठाहिण खां पोइ मां हिकु स्ट्रिप खे खणी रोल कंदमि, जीअं तव्हां वीडियो में ॾिसो पिया। ऐं उन रोल थियल पटी खे खणी ॿी पटी ते रखंदमि ऐं उनखे बि रोल करे छॾंदमि। ईअं सभिनी स्ट्रिप्स खे रोल करे छॾंदासीं जेसि ताईं त हिकिड़ो पेड़ जी शिकल अची वेंदी। सभिनी स्ट्रिप्स खे रोल करण खां पोइ हिकु पेड़ो ठही वियो आहे। हिन पेड़े खे ख़ुशि अटे मां डिप करण खां पोइ हाणे मां हिकु दफ़ो ॿीहर हिन खे वेले मानी जी शिकल ॾेई छॾंदमि। मानी वेलण खां पोइ हाणे असां पराठे खे पचाईंदासीं। मानी तए ते विझण खां पोइ मां बटर स्प्रेड कयो आहे 1 खां 2 टेबल स्पून जे क़रीब, ऐं बटर खे चङी तरह सां पराठे जे ॿिन्ही साइड्स ते फैलाए छॾींदासीं। ऐं हाणे असां पराठे खे पचाईंदासीं मीडियम फ्लेम ते जेसि ताईं त असांजो पराठो गोल्डन ऐं क्रिस्पी न थी वञे। जी फ्रेंड्स, जीअं तव्हां ॾिसी रहिया आहियो त असांजो मज़ेदार लच्छेदार पराठो तयारु थी वियो आहे। मां हिन खे कयां थी डिश आउट। आई होप तव्हांखे असांजी अॼु जी रेसिपी पसंदि आई हूंदी। असांजे वीडियो खे लाइक कजो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कजो। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। मां इंशाल्लाह तव्हां सां मुलाक़ात कंदमि हिकु ॿी वीडियो में। तेसि ताईं अल्लाह हाफ़िज़।